हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं घूंघट वाली 960 अपने यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत करती हूँ। तो दोस्तों, मैं लेकर आई हूँ बहुत ही प्यारा सा एक अवसानी मैया का गीत। और जब पूजा समाप्त होने के बाद लोग औरतें सब ऐसे पैर दबाती हैं माता जी का, तब का गीत है ये। और गीत को पूरा सुनिएगा दोस्तों। गीत कैसी लगी कमेंट में ज़रूर बताइएगा। गोड़वा हम न दबबैना, गोड़वा हम न दबबैना, हमारी चुटकी पिरानी। गोड़वा हम न दबबैना, गोड़वा तोहई दबबुना, गोड़वा तोहई दबबुना। हे कवानी रम सोहागिन, गोड़वा तोहई दबबुना। देबै मंगिया के सिंदूरवा, गोड़वा तोहई दबबुना। देबै मंगिया के सिंदूरवा, गोड़वा तोहई दबबुना। गोड़वा हम न दबबैना, हमारी चुटकी पिरानी। गोड़वा हम न दबबैना, गोड़वा तोहई दबबुना। हे कवानी रम सोहागिन, गोड़वा तोहई दबबुना। देबै गोड़वा कई रंगनवा, गोड़वा तोहई दबबुना। देबै हाथे भरे कई चूड़िया, गोड़वा तोहई दबबुना। गोड़वा हम न दबबैना, हमारी चुटकी पिरानी। गोड़वा हम न दबबैना, गोड़वा तोहई दबबुना। हे कवानी रम सोहागिन, गोड़वा तोहई दबबुना। देबै गोदिया भरे ललनवा, गोड़वा तोहई दबबुना। तो दोस्तों, ये था मेरा प्यारा सा अवसानी मैया का गीत। आप सबको गीत कैसी लगी कमेंट में ज़रूर बताइएगा दोस्तों। फिर मिलूँगी कोई अगली नई वीडियो में अच्छे गीत के साथ। तब तक के लिए नमस्ते, प्रणाम।